ब्वनेत्यनागु शिव विलास बाखंया च्वमि सिद्धिदास महाजु खः। वय्कःया परिचय छत्वाःचा न्हापां चाहिँ झीसं चाहिँ ब्वनेत्यना, गुगु परिचय थथे दु। महाकवि सिद्धिदास महाजु नेपाल सम्बत 987 यंलगाः दुते खुन्हु केलत्वाःया क्वाछेँ ननी बूगु खः। वय्कःया मांया नां हर्षलक्ष्मी, अले वय्कःया अबुजु लक्ष्मीनारायण महाजु खः। सिद्धिदास मचांनिसें साहित्य ह्यः। मचा तिनिबलय् हे वय्कलं चखुं बखुंतय्गु म्येनिसें कयाः द्यःपिनि सिलः तकं च्वयादीगु दु। लिपा वनाः वय्कलं सत्य सत्य खण्डकाव्य, न्हय्गू काण्ड पूवंगु सिद्धिरामायण महाकाव्यनिसें संवाद, सजन हृदयाभरण, शुकरम्भ संवाद आदि यानाः बासःगुलिं मयाक सफू च्वयाः नेपाल भाषाया साहित्य धुकू जाय्का थकादीगु दु। देय् छगुलिं हे राणातय्गु क्रूर शासनया पन्जाय् लानाच्वंगु उगु इलय् नेपाल भाषाया काव्यया माध्यमं वय्कलं जागरणया सः थ्वय्कादीगु खः। वय्कःयात चित्तधर हृदयजुं नेपाल भाषाया प्यंगः थां मध्ये छगः दकलय् मू थां कथं कयादीगु दु। उगु इलय् सःस्यूपिं मनूतय् दथुइ साप हे ज्ञान दुम्ह, बुद्धि दुम्ह व बांलाक आखः च्वये सःम्ह कथं नांजाःम्ह जूसां सिद्धिदासं जीवितं छिं हे सुख मस्यू। अथेसां छफुति हे हरेस मनसे नेपाल भाषाया साहित्य धुकू जाय्केगु लिसें साहित्य माध्यमं सामाजिक चेतना थनीगु व देशय् जागरण हयेत थःगु हे पहलं मदिक्क कुतः याना झाल। उद्योगया छेँसः लक्ष्मी दुहां वइ धकाः मनूतय्त कर्मशील जुइत हःपाः बियां जिल ला, राजनीति मस्यूम्ह जुजु जुइ फइ मखु धकाः राजनीतिक सन्देश बियां जिल ला, गबलय् तक झीसं मूर्ति पुजा याइ, अबलय् तक झीसं सुख सी मखु धकाः जागृति यानां जिल ला, सिद्धिदास महाजुं मदिक्क थःगु च्वसय् बलं हालातुं च्वनादिल। नेपाल भाषाया महाकवि धकाः नालातःम्ह सिद्धिदास महाजु नेपाल सम्बत 1050 सः मन्त। सिद्धिदास महाजुया दतं फतं छपु जकगु बाखं शिव विलासया बाखं ब्वनेत्यना। थ्व सफूया म्हसीका थथे दु। सफूया नां सिद्धिदास थःगु मिखाय् व शिव विलासया बाखं। च्वमि सिद्धिदास महाजु, पिकाकः, कलकत्ता नेपाल भाषा साहित्य गोष्ठी, साल 1087, मू 11। सिद्धिदास महाजुं थःम्हं हे थःगु जीवनी थें यानाः च्वयातःगु च्वसु व वय्कलं च्वयादीगु शिव विलास बाखंयात छगू हे सफुतिइ दुथ्याकाः थ्व सफू सिद्धिदास थःगु मिखाय् व शिव विलासया बाखं नामं पिहां वःगु खः। सफूया पिकाकःपाखें थ्व सफू पिकायेत साहु मणि हर्ष ज्योतिया आर्थिक ग्वाहालि दुगु च्वयातःगु दु। थ्व धुंकाः लुखा शीर्षक तयाः चित्तधर हृदयनं वय्कः व वय्कःया कृति बारे भूमिका च्वयातःगु दु। उगु भूमिका छत्वाः थन ब्वनीगु सान्दर्भिक जूगुलिं ब्वनेत्यना, गुगु थथे दु। थ्व सफूया विषय छुं धाये न्ह्यः सिद्धिदास व सिद्धिदासया समय छकः निं लिहां वनाः बिचाः याना स्वयेमाः। व अन्धकार युग धाये ल्वःगु प्रधानमन्त्री पदया निंतिं कलः गालय् खिचाल्वाइ थें दाजुकिजा जीवं ज्यू मजुइक ल्वानाः नं छम्हेसिया मनू छम्हेसित भचा दुथ्याः थें च्वंम्ह मनू जुइवं हे मेम्हेस्यां धुंकीगु जमानाय् सिद्धिदासं जंगबहादुरया खलःतय्थाय् नोकरी याये लाकल। 42 सालया पर्वय् अमित पितिना छ्वःबलय् सिद्धिदासया जावा प्यतका व ख्वानाचा ध्यबाया जागिर नं चब्बुतसा व गुलि ग्यानापुगु जमाना जुइ। हानं वयां लिपा वीर शमशेरया पालय् छकः राष्ट्रिय भावना वः थें यानाः घर बुनाया प्रचलन जुया वःबलय् वय्कलं कपाय् फ्यनाः का नीलेगु कल दय्काः ज्यासनं नं छुं प्रकारया प्रोत्साहन मदयाः व ज्यां नं छुं खेँ मछ्वःगुलिं बखत बखतय् मालताल न्यायेत कलकत्ता वनाच्वंसां सफू सिफू न्यायेगु, सफू जिल्दतय्थाय् स्वयेगु इत्यादि ज्यापाखें अप्वः ध्यान वंगु खनेदु। उगु ताःकय् बनारसं सुन्दरी धयागु पत्रिका पिहां वयाच्वंगुलिं उकिया कविता स्वसं कविता च्वयेपाखे आकृष्ट जुयाः पण्डित चक्रपाणिके स्यनाः कविता च्वये सय्काः थःम्हं नं कविता च्वयेगु प्रारम्भ याःगु खनेदु। तर उबलय् व कविता स्वयाः तारिफ याइपिं वा ज्यू मज्यू बांलाः बांमलाः धकाः आलोचना याइपिं गन का वनी, न्यना जक बीपिं नं दुर्लभ। उकिं लँय् म्हिता म्हिता जुइपिं केल त्वाःया मचातय्त ह्यय्काः ह्यय्काः सःताः व कविता न्यंकी व बांलाक मन तयाः न्यना ब्यूपिन्त थःम्हं च्वयाः ल्ह्ययातयागु सफू छगू छगू नं इनाप बियातःगु जुयाच्वन। उकी मध्ये थ्व शिव विलासया बाखं व सिद्धिदासजुं थःम्हं हे च्वया थकादीगु वय्कःया संक्षिप्त परिचययात सिद्धिदास थःगु मिखाय् धकाः नां तयाः थुकी दुथ्याकूगु दु। थ्व जुल भूमिकाया छुं अंश। आः थ्व धुंकाः सिद्धिदास महाजुं च्वयातःगु बाखं शिव विलासया बाखं न्यने, गुगु बाखं थथे न्ह्याइ। नेपाल शहर कान्तिपुर नगरय् सुमन्त्र सिंह नां दुम्ह महाजन छम्ह दु। वया बौया पालंनिसें धन यक्व दु, वया बिरत नं आपाः दु, अन्न नं आपाः वइगु दु, आसामी नं आपाः दु, ब्याज नं आपाः वइगु दु, वया छेँय् नं चुखं स्वये हे याइ फु। भतिचा छुं फोहर मरु, स्वइ स्वइ थासं अति बांलाः। मेगु देशावरं माल नं अथे हे झिके यानाच्वन, मिया नं उथें च्वन। काः वइपिं, ब्यू वइपिं वयाच्वन। थ्व सुमन्त्र सिंहया नां खुब चले जू। वइ कलाः छम्ह दु, वया नां नानीलक्ष्मी। वया शील स्वभाव अति बांलाः। देवता ब्राह्मणया अति भक्ति, वया पूर्वजन्मय् छु यानाः पाप मस्यू, बुक्क बुक्क मचात बुयाः 2 दँ 3 दँ दइबलय् छता रोग जुइ सिनावनी। दैवागत 5 दँ 6 दँ दय्काः लिपा छम्ह मचा दत। व मचा धाःसा वइ मां नानीलक्ष्मी अनुहार जुयाः बुल। व मचा बुयाः खुन्हु दुखुन्हु वया कुल रीतं नामाकरण यानाः नां छुत शिवविलास धकाः। व मचा छम्ह दयाः व निम्हतिपूया मन आनन्द। व मचायात न्हापा न्हापा दुपिं मचातय्त सिबय् नं व शिवविलासयात बिचाः यानाः लय्त। अले व शिवविलास मरुलय् दुम्ह मचा जुयाः निंतिं वयात यःथें छुइकातल। व मचा नं शुक्ल पक्षय् चन्द्रमा जाया वः थें तःधि जुयावल। रोग नं वयात गबलें मथ्यू। व मचां दुःख धयागु सि हे मस्यू। नयेगु नं यःथें न्हिनछि दुरु घ्यः मरिनकातल। तियेगु नं यःथें कोट, स्कर्ट, कमिज, कारचुपिगु तपुलि, बार्निसयागु लाकां, बगलेस रेशमी मोजा, थुगु नक्सां व मचायात फर्माय् याकातल। अले व 5 दँ दया वसेंलि व शिवविलासयात छगू भिंगु दिं ज्योतिषं स्वकाः नवभागीनिसें ग्वः आखः स्यन। वं ग्वः आखः जा पिलाखुला दुबलय् सय्काः काल। लिपा पासापिनिगु कुसंगतय् लानाः व स्यनावन। व शिवविलासयात गुरिया छेँय् आखः ब्वंके छ्वत। छ्वःसां वन धकाः वनी, गुरिया छेँय् मवंसे मेथाय् वनाः म्हि जक म्हिताः न्हि खानाः मां नानीलक्ष्मीके आखः ब्वना वये धुन धकाः ह्यय्काः न्हिनय्सियागु बजि नइ। वइ मां आखः मसः, उकिं बाबु शिवविलास, छं छु आखः ब्वना वया धकाः न्यनीगु चलन मदु। व शिवविलास धाःसा बजि नये धुंकाः नं हाकनं म्हितः तुं वनी। वइ मां बौ निम्हय्सियां बिचाः मदु, थ्व मचायात आखः सय्केमाः धकाः। अले व बौम्ह धाःसा विद्या छुं मसः, सदां थःगु इलमय् जक जुयाः धन कमय् यायेगुलि जुइ। व शिवविलास धाःसा म्हितेगुलि जक भुलय् जुयाः आखः मवंसे चानं न्हिनं पासापिं जक मुंकाः चखुं बखुं जक बथां बथां लहिना जुल। अले व शिवविलासया स्वभाव गुगु कथं जुयाच्वन धाःसा सदां झंगः झिंगः जक लहीगु, अले व 12 दँ दुबलय् वयात थःगु कुल रीतं जातं भिंम्ह स्वयाः बांलाम्ह कलाः ब्याहा यानाबिल। व मनुखं थः बौया इलमय् मिखा हे मब्वः। चानं न्हिनं यःयःथाय् उखें थुखें यानाः पासापिनि छेँय् वनाः गफसफ यानाः बेलायात सितकं छ्वया जुयाच्वन। छन्हुया दिनय् व शिवविलास वंगलय् बजारय् ह्यू वंबलय् ज्यापु मचा छम्हय्सियां क्वलेंचा छगुलिइ तयाः च्यां च्यां हाय्काः कमिचय् मचा छम्ह ज्वना वयाच्वन। उजोगु बेलास व शिवविलासं व कमिचा, थन कमिचा धाःगुपति कय्‌मिचा धाःगु खः, कमिचा लँय् हःगु खनाः ब्वाँय् वनाः ज्वं वन। वइ क्वलेंचा नाप कयाः हयाः थुखे हयाः धाल, “थ्व कमिचय् मू गुलि?” धाःबलय् व ज्यापु मचां धाल, “थ्व कमिचय् मू स्वाना” धाल। अले व शिवविलासं धाक्व बियाः कयाः हल। लहिनातल, वयात पंजः नं फरमाइसं दय्कातल, नसाथलं नं खायुगु पञ्चरंगया गुलाब स्वांया बुट्टा दुगु। मचातले वयात दुरुजा नकातल, तःधि जुसेंलि सत्तु नकल। व शिवविलासया व कमिचायात अति बिचाः दु। छेँय् त्वःताः गनं वंसां व कमिचायात सत्तु दु ला मदु ला, लः दु ला मदु ला धकाः बिचाः यानाः वनी। व कमिचा सदां च्वतुया झ्यालय् खायातइगु। छन्हुया दिनय् व महाजन सुमन्त्र सिंहया मित्र सिद्धिदास छकः वइ छेँय् वल। अले व कमिचा खन। अले व शिवविलासयात धाल, “थ्व कमिचायात छु स्यना तया?” धाःबलय् व शिवविलासं धाल, “कका, जि छुं स्यूगु मदु। थ्व कमिचायात छु स्यने माली? छिगु तजबिजं धयादिसँ” धाःबलय् व सिद्धिदासं नेवाः भाषां नीतिया श्लोक दय्कातःगु बिल। उलि श्लोक बियाः व सिद्धिदास अनं लिहां वन। अले व शिवविलासं व कमिचायात न्हिं न्हिं सुथ न्हापा न्हापा नं दनाः उद्योग यानाः व श्लोक ब्वंकाच्वन। नीतिया श्लोक। कन्या मेलय् बिये न्हापा, भौमचा हयेगु लिपा, अन्न सञ्चय या न्हिं न्हिं, धर्म लाके मते लिपा। थनंलि व कमिचां श्लोक ब्वनाः दच्छि दुबलय् वं फुक्क सय्काः काल। व कमिचाया धुवा धाःसा मैचा धायेगु जुयावल। व शिवविलासं कमिचा ब्वँ धायेवं ब्वनीम्ह जुल। व श्लोक ब्वंकाः शिवविलासया मनय् उलि श्लोक कण्ठ जुयाः वयेवं जा नीतिया ज्ञान दयाः वया बुद्धि भिनावल। अले व शिवविलास भतिभति बौम्हय्सिया इलमय् वन। वं मां नानीलक्ष्मी, बौ सुमन्त्र सिंहं धाःगु न्यन। सकललिसे मिलय् नं जुल। न्हापा उलि उपद्राःम्ह मचा व कमिचा छम्ह लहिनाः कमिचायात चानं न्हिनं ब्वंका जुया निंतिं थः नं श्लोक ब्वने सल। व कमिचा नं सयावल। अले वइ छेँय् वक्व मनूतय्सं व कमिचा खनाः ल्वःवंकूगु उलि थुलि मदु। दैवागत व कमिचा लहिनाः 3 दँ दुबलय् व कमिचाया भोग नं फुत, काल नं तयावल। बिना काल मथ्यंकं जीवधारी सुं सी मखु। व कमिचाया काल भौके च्वनाच्वन। उकिं व कमिचायात पंजः स्यंकाः व शिवविलासं खंक खंक हे व भतिं ज्वनाः वन। का जिमि कमिचा धकाः लाय्‌लाय् बुयाः हालाच्वन। व भतिंजा व कमिचाया पपू भारा भारा संक च्यां च्यां हाय्‌क ज्वनाः ब्वाँय् वंगु खनाः शिवविलासं लानाः व भौयात स्याये स्याये धकाः जुल। अले व शिवविलासं धाल, धिक्कार, गथिंज्याम्ह चण्डाल पापात्मा भौ थनी। राम राम, शिव शिव, जि गुलि प्रेम यानाः लहिना तइम्ह, उलिमछि उद्योग यानाः श्लोक ब्वने सय्‌का तइम्ह, थौं व भतिं यंकल। आः छु याये धकाः पस्तावय् जुयाः हालाच्वन। माया धयागु पाप खनी, जि गुलि बिरोह जुल धकाः हालाच्वन। अले व शिवविलासया मां नानीलक्ष्मी, बौ सुमन्त्र सिंहनं धाल, पुता शिवविलास, छं थ्व कमिचा छम्ह सीबलय् जा, थुलित बिरोह या, जिपिं सीबलय् गुलित बिरोह यायेत्यना। व कमिचा सीसा हाकनं मेम्ह न्याना हिँ। वइत नं थथे श्लोक ब्वंकाः लहिना ति धासेंलि अले व शिवविलासयात चित्त बुझे जुयाः सुम्क च्वन। अले हाकनं धाल, न्हापा लिपा सदां क्वथासं यंका तया तइम्ह थौंया दिनय् यंके मफुत। छु याये? च्वतुसं वाना थकल। बुद्धि धयागु न्हापालाक हे कायेमाः। आः व भौयात स्यानाः छु याये? हाकनं पाप जक वइ। आः हाकनं मी हइबलय् मैतुलिचा छम्ह न्याना हयाः लहिनाः थथे हे ब्वंके धकाः व शिवविलासया मतिइ तयाः थः माःगु ज्या वन। निगूगु बयान। थनंलि हाकनं व शिवविलास छन्हु दिनय् असं त्वाः बजारय् छुं माल न्याः वंबलय् मचा छम्हय्‌स्यां मैतुलिचाया मचा छम्ह मी धकाः ल्हातिं ज्वनाः वयाच्वन। वं मनूत मेपिं नं मुंकाच्वन। व शिवविलासं व मैतुलिचा खंबलय् वइ मन चा अथें ब्वयावन। अले व शिवविलासं वइत धाल, अन मेपिं नं दु, वं फया वं काये धकाः तातुनाच्वंपिं सकस्यां मू याकाच्वन। अले शिवविलासं न्यन, थ्व मैतुलिचाया मू गुलि धाःबलय् अले व मी हःम्ह मचां धाल, थ्व मैतुलिचाया मू ध्यबा 5 आना ब्यूसा बी धाःबलय् वइ मन स्वकु थाहां वयाः वइ मनं धाल कि, थ्वइ मू छम्ह हे काःसां पुलाः यंके धकाः च्वनाः थ्वं ला 5 आना जक धाल। मेपिन्सं 8गः 10गः 3 आना बियाच्वंपिं फुक्क त्वलय् जुइक वं धाक्व हे 5 आना ध्यबा बियाः यंकल। अले वइत माल भ्वःगु केरा न्यानाः नकल। अले वइत छेँय् यंकाः लहिनातल। वइत दुरुजा नकातल। अले व तःधि जुसेंलि साप बांलाःगु पंजः दय्‌काः खाःयागु बुट्टा दुगु नस्थल नं तयाः सत्तु नकातल। के गुलि बिचाः दु धाःसा थः छेँ त्वःताः गनं वंसां व मैतुलिचात नसा दु ला मदु ला धकाः बिचाः यानाः वनी। थुगु रितं बिचाः यानाः 2 ला 3 ला दुबलय् व मैतुलिचा तःधिनाः बांलानाः वल। अले व शिवविलासं न्हिं न्हिं सुथ न्हापा नं दनाः गथे कमिचात स्यन, अथे हे उद्योग यानाः नीतिया श्लोक स्यनाच्वन। अले व शिवविलासया बुद्धि भिना वयाः मनं धाल, आः जि थथे हे यानाः ज्ञां दय्‌के। कर्पिन्सं स्वयेबलय् मैतुलिचात स्यं थें च्वं, उकिं जि नं ज्ञां दयाः वइ धकाः मनं खनाः स्यनाच्वन। अले व शिवविलासया सुथ न्हापां न्हापां दनाः इनिति शरीर नं निरोगी जुल। अले छन्हु हाकनं वइ बौ सुमन्त्र सिंहया मित्र व सिद्धिदास त्वाक्क बैठकय् वल। अले वइत सुमन्त्र सिंहं थःगु लासाय् फ्यतुकाः भलाकुशल नाना तरहया वार्ता यानाच्वन। अले व शिवविलासं न्यन, कका, थ्व मैतुलियात छिगु तजबिजं छु स्यनेमाली धकाः न्यंबलय् व सिद्धिदासं धाल, छं कमिचा लहिनातल, व गन वन धाःबलय् व शिवविलासं धाल, व कमिचा भतिं यंकल। आः हाकनं थ्व मैतुलिचा लहि हये धकाः धाल। अले व सिद्धिदासं हाकनं मेगु नेवाः भाषां च्वयातःगु सप्तमित्र धइगु श्लोक ब्वंकि धकाः बियाः व महाजन सुमन्त्र सिंह नाप थः माःगु खँ ल्हानाः वन। अले व शिवविलासं न्हिं न्हिं व मैतुलियात उद्योग यानाः श्लोक ब्वंकाच्वन। अले व शिवविलासया चालचलन भिना वःगु खनाः वइ मांबौ निम्हं व शिवविलास खनाः खुसि जुयाच्वन। ईश्वर मित्र। मेपिं मित्रं क्षणं सुख, वंम्ह मित्रं परम सुख। जुलं थनसं स्वस्व फुका बीम्ह अति दुःख। थनंलि थुलि श्लोक व मैतुलिचात ब्वंकाः सया वसेंलि व शिवविलासया मन जा निर्मल जुयाः विद्या हे सय्‌के माः का धाल। न्हापा जितः मांबौनं जा आखः ब्वँ धकाः धाः। जि अज्ञान जुयाः म्हितूगुलिइ जक भुलय् जुयाः जिं काल व्यर्थ छ्वयाच्वना। अले जिं कमिचा छम्ह लहिनाः स्यनागुया निंतिं नीतिया ज्ञान नं सिल। आः थ्व मैतुलिचा छम्ह लहिनाः स्यनागु निंतिं थ्व सप्तमित्रया ज्ञान नं सिल। छु छु धाःसा ईश्वर धइम्ह नं मित्र हे खः, गुरु धइम्ह नं मित्र हे खः, धर्म धइगु नं मित्र हे खः, मूलधन धइगु नं मित्र हे खः, विश्वासपात्रम्ह मनू नं मित्र हे खः धकाः ज्ञान कयाः थः बुबाया ताथय् च्वनाः महाजनी ज्या यानाः परम आनन्दं चलन चल्ति यानाच्वन। अले वइ बौ सुमन्त्र सिंह, मां नानीलक्ष्मी थःमिसं व शिवविलासयात छगू हे अरति शिक्षा बी म्वाःल। वं जक झन थः मां बौयात अरति ज्ञान कनीम्ह जुल। मेपिं वइ छेँय् वक्व च्वक्वयात नं स्यनीम्ह जुल। अले व मैतुलिचा नं गुगु ज्वःम्ह जुल धाःसा व शिवविलासं बाबु बुल बुल ब्वँ धकाः धायेवं व श्लोक फुक्क ब्वनीम्ह जुल। वक्व च्वक्व नं मैतुलिचा खनाः सफाल। हानं व मैतुलिचाया धुवा धाःसा सदां बाबु धायेगु जुयाच्वन। छाय्धाःसा व शिवविलासयात वइ बौ सुमन्त्र सिंहं अथे हे सःतीगु वं लाना काल। अले व मैथिलीं जा व श्लोक ब्वंब्वं ताकालं बितय् यात। थ्व संसारय् सुं च्वने दुगु मखु, छु याये, जन्म जूक फुक्कं सी हे माः। छन्हु दिनय् दैवागत व मैथिलीया काल नं तेल। अले व शिवविलासया सरां थें सुथ न्हापां दनाः व मैथिलीया पंजः थथे यंके धकाः क्वथासं स्वः वंबलय् मैथिली चा सिनाच्वंगु खन। अले व सीगु खनाः वया मिखां विरहया ख्वबि धरधर वल। अले वया मनं धाल, तसकं ख्वये धाःसा थ्व छेँय् सु सित धाइ, मख्वये धाःसा ख्वये हे मास्ति वल धकाः फक्कनं धिर्ज यानाः थ्व छु जुयाः सित धकाः स्वःबलय् नसा नं मदु, लः नं मदु खनाः धाल, धिक्कार जिगु कर्मनं। म्हिगः नं नसा तये ल्वःमन खनी, नसा लः तयाः बी मफुगुलिं उलिमछि मेहनत यानाः उद्योग यानाः श्लोक ब्वंकाः सये धुंकूगु मैथिली चा सिनावन धकाः अत्यन्त नुगः मछिंकाः त्वलय् जुयाच्वंगु खनाः वया मांबौनं धाल, छु याये बाबा, छं कर्म हे मन्त का। न्हापा नं उलिमछि मेहनत यानाः श्लोक ब्वंकाः सये धुंकूम्ह कमिचा नं भतिं यन। आः थौं नं उलिमछि श्लोक ब्वने फुम्ह मैथिली सिनावन। आः छु याये, दैवं याःगु धकाः धैर्य याकल। अले वया मांबौनं मनं जा थथे धाल, आहा, शिवविलासं कमिचा लइगु नं जिल, थ्व मैथिली चा लइगु नं जिल। थम्सं हे थ्वयात ज्ञान बिल। न्हापा मचाबलय् थ्वयात आखः ब्वंकेत गुलि मेहनत यानाः नं वं आखः ब्वनेगु मन मतः। आः थःम्हं हे चेत यानाः झंगःया संगत यानाः विद्या सय्‌काः काल। मनूयात बिना छुं संगत मलाकं ज्ञान नं मवः धकाः थुलि मतिइ तयाः शिवविलासयात धाल, बाबु, छं थ्व मैथिली चा सित धकाः आम्लिमछि शोक यात। जिपिं सीबलय् गुलि शोक यायेत्यना छं मस्यू ला? थ्व संसारय् अन्न जलया शरीर सकलें सी मानि। व सीसा हाकनं मेम्ह न्यानाः थथे हे श्लोक ब्वंकाः लय्‌ना ति धासेंलि खः का धकाः चित्त धैर्य यानाः चाकर छम्हय्‌सित चिचकंछि तयाः व सीम्ह मैथिली चा बियाः विष्णुमति खुसि थुंके छ्वत। अले हाकनं व शिवविलासं मतिइ तल, वं भचा न्याना हयाः थथे हे स्यने धकाः मतिइ तयाः थःगु माःगु रोजगारय् वन। स्वंगूगु बयान। थनंलि छन्हुया दिनय् व शिवविलास बजारय् ह्यू वंबलय् मरु त्वालय् छम्ह मनुखं वाउँभतुया बच्चा छम्ह मी हयाच्वन। व वाउँभतु खंबलय् वया मिखा चञ्चल जुयाः व वाउँभतु हःम्हय्‌सिके न्यन। थ्व वाउँभतुया मू गुलि धाःबलय् व वाउँभतु हःम्हय्‌सिनं धाल, थ्व वाउँभतुया मू 1 तका धाल। व शिवविलासया बौनं कमय् यानातःगु यक्व दु, व छुया नुगः स्याइ। थःम्हं कमय् याये माःगु जूसा धकाः थ्व मनूत नुगः स्यानाः दां लिसाली। अले व शिवविलासं जा वं धाक्व बियाः व वाउँभतु हयाः लहिनातल। वयात तयेत नँयागु बांलाःगु पंजलय् तयाः बैठकया झ्यालय् खायाः लहिनातल। व वाउँभतु न्हिं न्हिं क्याँ क्याँ जक हालाच्वन। व मचाचाम्ह जुया निंतिं वयात दुरुजा नकातल। अले निलाति दसेंलि पपू नं बुयावल। न्हिपं नं ताहाः जुल, वाउँसे बांलानाः वल। अले व शिवविलास छेँ त्वःताः गनं वंसां व वाउँभतुयात लः वा दुला मदुला धकाः बिचाः यानाः वनी। अले छुं दिं लिपा व शिवविलासं मतिइ तल कि थ्वयात मेगु हे श्लोक स्यने, जि हे सिद्धिदास ककाया छेँय् वनाः कयाः हये धकाः व शिवविलास सिद्धिदासया छेँय् वनाः धाल, कका सिद्धिदास, छिं यानाः जितः नाप ज्ञान दय्‌काबिल। व मैथिली नं श्लोक ब्वने सये धुंकूम्ह नं सित। आः हाकनं वाउँभतु न्यानाः लहिना तया। वयात छिगु तजबिजं छु श्लोक ब्वंके माली, व श्लोक जितः बियादिसँ धासेंलि व सिद्धिदासं सप्तसत्रयागु श्लोक बिल। अले व शिवविलासं व सफू ज्वनाः वयाः व वाउँभतुयात सुथ न्हापा न्हापां दनाः न्हापा थें उद्योग यानाः चानं न्हिनं ज्या मदइबलय् व वाउँभतुयात श्लोक ब्वंकाः नं च्वन। थःगु इलम नं यानाः कमय् यानाच्वन। श्लोकया नां अधर्मशत्रु। श्लोक थथे दु। मितय् कर्पिनि छेँसं नकीका बीखनं वन, पावनी चुपिनं ज्वनाः अधर्मशत्रुता थ्वन। थनंलि व वाउँभतुयात ब्वंकाः व शिवविलासके अनेक ज्ञान दयावल। अधर्मशत्रु धइगु, अज्ञानशत्रु धइगु, आलस्यशत्रु धइगु, रोगशत्रु धइगु, कवयशत्रु धइगु, ऋणशत्रु धइगु, तंशत्रु धइगु, थ्व न्हय्‌ता खँया ज्ञान व शिवविलासं काःबलय् वया बुद्धि आकाश व जमिन थें पानाः वन। अले वं मांबौयात नं द्यः थें मानय् यानातल। चलन चल्ति नं खुब याना हल। वइ बौम्हया 10दुगु नं चलन याना हल। सफू सिफु नं ब्वनीगु मन याना हल। थःके मदुगु सफू न्याना हयाः नं पासापिंके न्यया हयाः नं स्वइम्ह जुल। बेलायत नं खेर मछिंम्ह जुल। ज्या मदय्‌वं सफू ब्वनीम्ह जुल। शास्त्रया विधि सिबय् मेता ज्या छुं मयात। वं ईश्वर नं म्हस्यावल, ब्रह्मज्ञान नं सियावल। थ्व धर्म, थ्व अधर्म धकाः नं सिल। सत्संगी नं जुल, अनेक शास्त्रीय खँ नं सियावल। उद्योगी नं जुइमाः धकाः नं सियावल। न्हापा गुलि मूर्खम्ह व, वाउँभतु छम्ह, मैथिली छम्ह, कमिचा छम्ह, थ्व स्वम्हयात वं श्लोक ब्वंकाः लयूबलय् जा आपालं ज्ञान दयाः मेगु हे जन्म थें जुल व। अले व वाउँभतु खनाः छेँय् वक्व च्वक्वया नुगः मुल। आहा, गुलि त श्लोक ब्वनी व वाउँभतु धकाः धाल। धन्य शिवविलास, अथें ज्याःम्ह पञ्चायात हे श्लोक ब्वंका बी फुम्ह धकाः छेँय् वक्क च्वक्क थःथिति, इष्टमित्र, जःलाखःला, महापिं छम्ह नं मदु। व वंभत खनाः सकलें सफाल। हाकनं बां नं उथें बांलानाच्वंम्ह, म्ह नं वाउँसे, त्वाः नं ह्याउँसे, न्हिपय् नं ताहाः, पपू नं बांलाः। नखित नं अःपु, वा छम्ह लः भतिचा तया बियां गाः। थुजाःगु नसां लय्‌नातःम्ह वंभतु छन्हुया दिनय् दैवागत वइ पंजःया लुखय् चुकू कुतुं वनाः वया लुखा त्वाथं खनाः पंजलं पिहां वयाः ब्वया वनाः पली जूवन। अले व वंभतु लायेत अनेक युक्ति यात नं लाये मफु, पत्ता हे मदय्‌क ब्वया हे वना त्वःतल। अले व शिवविलासया नुगः मछिनाः दिक्क जुयाः धाल, जिं थुलिमछि उद्योग यानागु व्यर्थ जुल। जि चान्हं न्हिनं श्लोक ब्वंकाः सय्‌का तयां छु याये? वंभतु धइम्ह ला चाला थथे हे का। न्ह्याक्व हे लय्‌नातःसां गुण मस्यू, धिक्कार धकाः मिखासं ख्वबि ललमुल धाय्‌काः बिरह याःगु खनाः वइ बौम्ह सुमन्त्र सिंह, मां लक्ष्मी नानी निम्हय्‌सिनं नं धाल, पुता, छं कर्म हे मदु। न्हापा नं कमिचा लइत व नं भतिं यंकल, मैथिलचा लइत व नं सिनावन। आः वंभतु लय्‌नाः नं व नं ब्वयावन। आः छु याये? हाकनं मेम्ह लहिना ति धाल। अले वइ मांबौ निम्हय्‌सियां मनं धाल कि थ्वयात ज्ञान बीपिं पंछि हे का। थुलि वं झंगः लमयागु जूसा थुलि गनं ज्ञान दइ? हाकनं लइके माल धकाः मतिइ तयाः व शिवविलास काय्‌यात धाल, म्वाः पुता, छं न्ह्याक्व हे दां पुलाःसां हयाः हाकनं लइ हकि धकाः वइ मांबौनं उलि धासेंलि व शिवविलासया चित्त बुझय् जुयाः मतिइ तल कि बुबा मामां धाःगु खँ न्यने हे माः धकाः मनं मनं धिर्ज यानाः व शिवविलासं हाकनं मैना छम्ह हयाः लइ धकाः मतिइ तयाः थःगु माःगु व्यवहार यानाच्वन। प्यंगूगु बयान। थनंलि व शिवविलास छकः बजारय् हिवंबलय् क्षेत्रपाटी छम्ह मनुखं मैना छम्ह च्यां हाय्‌क क्वँय् ल्ह्वंचा छगुलिइ तयाः मी हयाच्वन। अले व मैना खंबलय् व शिवविलासया मतिइ वन कि जितः थ्व झंगलं हे ज्ञान दय्‌काबिल। आः थ्व मैनायात नं न्यानाः लइ यंके धकाः मतिइ तयाः व मैनाया मू यायेत व शिवविलासं धाल, थ्व मैनाया मू गुलि? अले व मैना हःम्हय्‌सियां धाल, थ्व मैनाया मू 3 तका मू धाल। अले वया मू कसाकस यायां न्यामनं छिने यानाः कयाः हल। अले वयात गथिंज्याःगु पंजलय् तल धाःसा सथिं साःयागु पिक्वं लाःगु दन्तयागु बुट्टा थुनातःगु, नसाथल नं कयःयागु गुलाब स्वांयागु बुट्टा दुगु, मचातले दुर्जा नकातल, तःधि जुसेंलि सत्तु नकाः लय्‌नातल। व शिवविलास छेँ त्वःताः गनं वंसां व मैनायात सत्तु दु ला मदु ला, लः दु ला मदु ला धकाः बिचाः यानाः लः मदुसा लः, नसा मदुसा नसा तयाः बियावनी। अले वयात श्लोक ब्वंकेत व शिवविलासं हाकनं व सिद्धिदासया छेँय् वनाः धाः वन। कका, व वंभतु ब्वयावन, आः हाकनं मैना छम्ह न्याना हया। वयात श्लोक छु ब्वंके माली, छिगु तजबिजं स्वयाः श्लोक छत्वाः नित्वाः बियादिसँ। धासेंलि व सिद्धिदासं सप्तस्तुति धइगु श्लोक सफू बियाहल। अले व शिवविलासं व मैनायात न्हिनछेँ सुथ न्हापां दनाः व श्लोक ब्वंकाच्वन। श्लोकया नां द्रव्य स्तोत्र। मनूया प्राणया प्राण द्रव्य नारायणं छि जा, छि मदु सु मनूयाके श्वास दःसां व नं सिना। थनंलि व शिवविलासं व मैनायात श्लोक ब्वंका च्वंच्वं पिलाखुला दुबलय् श्लोक फुक्कं ब्वने सल। अले व मैना व शिवविलासं मैना धकाः न्वंतिवं वं श्लोक फुक्क ब्वना हइम्ह जुल। अले व मैना खनाः छेँय् वक्व मनूत सफाल। गथिं ज्याःम्ह थ्व मैना, स्व स्व, मनुखं ब्वं थें श्लोक ब्वनाच्वनीम्ह धकाः सकल मनूया व मैना खनाः ल्वः वन। अले व शिवविलासया आपालं ज्ञान दयाः वं धाल, थ्व संसारय् विद्या हे तःधं, विद्या सिवाय् मनू मजू धकाः मतिइ वन। वं थः छेँय् थः धनीया अनुसारं जात जातया सफू न्यानाः छगू आलमरी थना तइम्ह जुल। वइ छेँय् छम्ह निम्ह पण्डित गबलें मफुन। व शिवविलासं शान्त जुयाः थःगु श्लोक परलोक दय्केमाः धकाः सिल। धनयात नमस्कार यायेमाः धकाः नं सिल। मियात, लःयात, वायुयात, ईश्वरयात, चेत दुम्हयात, गर्भयात, थुलियात नमस्कार यायेमाः धकाः नं सिल। अले व शिवविलासं न्हापां बौम्हय्सियां याःगु कारोबार सिबय् नं आपालं बढे यानाः चले यात। लोकं नं वइत साप मानय् यात। वइ कुलय् व तःधं जुल। न्हापा छुं मस्यूम्हं भाखा श्लोक झंगःयात ब्वंकूगुलिं थःके नं कण्ठ जुयाः उकिया ज्ञान दय्काच्वन। अले छन्हुया दिनय् वइ सम्पत्ति खुइ धकाः खुँ प्यम्ह न्याम्ह वयाः खूवल। अले मेगु धन सम्पत्ति छुं काये मफयाः व बैठकया झ्यालय् पन्लय् तयाः खायातःम्ह मैना छम्ह खुयाः यन। उखुन्हुया दिनय् दुने दुकाये मफु। व शिवविलास धाःसा छेँय् मदु, ज्या वंम्ह लिहां मवः। कन्हय् खुन्हु व शिवविलास छेँय् दुहां वयेवं वइ जहानपिन्सं कन। थौं झी अमूल्य रत्न मैना खुं खुयाः यन धकाः कन। व खँ न्यनाः व शिवविलासं आपालं शोक यात। बरु थ्व सम्पत्ति फुक्कं व खुं खुयाः यंकूसा जि नुगः मस्याः, व मैना खुयाः यंकू जि नुगः स्यात। जि चान्हं न्हिनं सुलक ब्वंकाः सय्‌का तइम्ह थ्व छेँय् वक्वसिनं हाइ गथिंज्याःम्ह मैना धकाः धाय्‌का तइम्ह थौं खुया यंकल धकाः व शिवविलास हाःगु तायाः अनया जःलाखःलात नं सकलें हाल। भाजु शिवविलास, छिं लहिनातःम्ह मैना लोभं खुया यने जुइ। आपाः सुलक ब्वने सःम्ह जुया निंतिं खुया यने जुइ का धाल। अले व शिवविलासं धाल, छु याये, जि म्हिगःया दिनय् ज्या वनाइ फल का थ्व। आः हालाच्वना छु याये धकाः व शिवविलासं स्वः क्यनाः नुगः मछिंकाः छु याये धकाः थःथम्हं धृज यानाः धाल, आः जिं थ्व विषय भुले जुयाच्वने मखुत। थ्व झंगः झिंगःत नं लइ मफुत। थ्व संसारय् च्वने दुगु सुं मखु। आः जि बैस नं वन, जिगु कर्म थथे हे जुल का धयाः व शिवविलासया थःगु माःगु रोजगार यानाः परम आनन्दं काल हनाच्वन। महाकवि सिद्धिदासद्वारा लिखित शिवविलासया बाखं थनसं क्वचाल।